बाइया कहलाए। इस आखिर में अब मीम है, जैसे उसमें शियाम और नयाम और कसम और वो मीमिया कहलाए। हरूफ है ताजी के एतबार से कहा जाए। वाह, लामिया बाइया मीमिया। एक तो कसीदे के जो अपने वो हैं जो साख्त है या जो उसकी हैत है, वो एक तो उसमें सबसे पहले तशबीह हो गई, फिर उसमें साखी नामे की तरह, जैसे मसीह में साखी नामा होता है उस तरह जो बंद जो शेर होते हैं उसमें अपने तशबीह होती है, तशबीह से गुरेज होता है। गुरेज साखी नामा वगैरह सब तशबीह का हिस्सा है, उससे गुरेज होता है मदह की तरफ। और गुरेज की सिफत ये है कि एक तरफ तो आप तशबीह में किसी एक ख़ास मौजू पर बात कर रहे हैं, दूसरी तरफ आप एक दूसरे मौजू पर आ गए मदह में, लेकिन गुरेज इस तरह से हो कि पता नहीं चले, सुनने और पढ़ने वाले को ये पता नहीं चले कि एकदम से आपने एक स्विच किया, मौजू छोड़कर बदल दिया। इस तरह ऐसे सलासत से वो तब्दीली आए कि महसूस ना हो कि वाह वाह वाह, दूसरे मौजू पर आ गए। गुरेज इस बात से मुश्किल मकाम होता है। जी हाँ, दोनों मज़ामीन के बाद फिर दुआ का हिस्सा होता है, वो कहीं होता है कहीं नहीं होता है, कहने वालों कहीं कहते हैं कोई नहीं कहते, लेकिन वो तीन यदा तजबीब, गुरेज और मदह, साकी नामा वगैरह सब तजबीब का हिस्सा है। जो सलाम की हैत है, जो गज़ल की हैत है, वही कसीदे की भी है कि यार शेर जो है मतलब काम काफिया होता है और मुरतब भी हो सकता है, गैर मुरतब भी हो सकता है। ज़्यादातर जो बड़े कसीदे कहे गए हैं, अच्छे कसीदे ज़माने कहे गए हैं, वो गैर मुरतब कहे गए हैं। इनमें सौदा का नाम सबसे बड़ा है, कसीदा गोई में उर्दू का सबसे बड़ा कसीदा गो शायर सौदा, और सौदा ने किसी बादशाह की मदद नहीं की। सौदा ने सिर्फ बुजुर्गान दीन के, और उसका वो बहुत मशहूर कसीदा लामिया है, उठ गया बहमन उदय का चमनिस्तान से अमल, तेग उर्दी ने किया दस्त खिज़ा मुस्तासल। तो ये हम लोगों को इसके कुछ अशार कोर्स की किताबों में भी थे, मगर अब उस कसीदे को आज के पढ़े लिखे लोगों के सामने पेश किया जाए तो उनके लिए समझना भी मुश्किल है उसको, क्योंकि उसकी ज़बान हमेशा बहुत मुश्किल होती थी कसीदे। तो इतनी गुजारिश है। बिस्मिल्लाह। सवाल करेंगे तो मैं जवाब दूंगा। बर मोहम्मद वाले मोहम्मद सल्लल्लाहु अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद। कसीदे में उसकी इब्तिदा जो होती है वो तशबीब कहलाती है। तशबीब में किसी किस्म के भी मज़ामीन नज़म करते हैं, बहारिया निज़ाम हो सकते हैं, ख़िज़ा का ज़िक्र भी हो सकता है, गज़ल का अंदाज़ भी हो सकता है, किसी की हज भी हो सकती है, किसी की तारीफ़ भी हो सकती है, और उसके बाद गुरेज की मंजिल से आकर के असल जो ममदू है उसकी मदद शुरू होती है। तो जितने हमारे कदीम कसीदा निगारों ने कसीदे लिखे हैं उन्होंने ज़्यादा ज़ोर तशबीब पर दिया है, क्योंकि बादशाहों की मदह करने में उनको झूठ तो बोलना पड़ता था उसके पहले वो तशबीब पर जोर ज़्यादा देते। अब वो कुछ ऐसी चीज़ है कि कसीदे में होता ही तशबीब पर जोर ज़्यादा है। तो ये सूरत हाल है। बहरहाल ये मैं पहले से मैंने बता दिया है कि कसीदा तवील है, आप लोग अगर परेशान हैं तो मुझे कुछ लगे बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। आवाज़ बुलंद नाराए सलवात। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद वअज्जिल फरज। इसका उन्वान है बहार वफा। वाह, सुभान अल्लाह। मैं कशो शुक्र खुदा वंदे जहां अज़्ज़ व जल। वाह, मैं कशो शुक्र खुदा वंदे जहां अज़्ज़ व जल, काबा इश्क से उठा है वफा का बादल। वाह, काबा इश्क से उठा है वफा का बादल। रात पे हम जो गरजता है सरे दश्त जबल। वाह, रात पर हम जो बरसता है सरे गरजता है सरे दश्त जबल, हुक्म देता है खुद खिज़ा को कि गुलिस्तान से निकल। निकल।
वाह वाह हुक्म देता है खुदा को के गुलिस्तान से निकल सुनते ही हुक्म ये उसका चमन आलम में सुनते ही हुक्म ये उसका चमन आलम में चमन आलम में बस खुदा हो गई रुखसत बहवा से मुख्तल वाह अभी लफ्ज़ आएंगे जी बेरिदा उसको नजर आई जो सलमाए बहार वाह बेरिदा उसको नजर आई जो सलमाए बहार चादरे आबे रवां लेके वो आया बादल वाह गुलशन फिक्र पर छाई है धुआंधार घटा वाह गुलशन फिक्र पर छाई है धुआंधार घटा अब जो बरसेगा तो खुलने का नहीं है बादल वाह जो बरसेगा जो बरसेगा तो खुलने का नहीं ये बादल ये बादल दूर तक फैले हैं बढ़ बढ़ के घटा के साए दूर तक फैले हैं बढ़ बढ़ के घटा के साए साए धूप जो अब्र के पर्दे में हुई है ओझल वाह राह तारीख में जो रोशनी करना है उसे राह तारीख में जो रोशनी करना है उसे अब्र ने बरक़ तजल्ला की जलाई मशाल अब्र ने बरक़ तजल्ला की जलाई मशाल चांद ने अब्र को यूं रुख से हटाया जैसे वाह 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 चांद ने अब्र को यूं रुख से हटाया जैसे जैसे मुस्कुराकर कोई चेहरे से हटाए आंचल मुस्कुरा चांद ने अब्र को यूं रुख से हटाया जैसे मुस्कुराकर कोई चेहरे से हटाए आंचल देखिए गुलशन तखील में पड़ती है फुआर वाह देखिए गुलशन तखील में पड़ती है फुआर ये फुआर अब जरा देर में बरसेगा झमाझम बादल अब जरा देर में बरसेगा झमाझम बादल झमाझम बादल बारिश आब नहीं बारिश सहबा होगी वाह बारिश आब नहीं बारिश सहबा होगी सहबा होगी एक हो जाएंगे बरसात में अब की जल थल वाह हुजूर मैं कौसर से नहाएंगे हसीना ने चमन मैं कौसर से नहाएंगे हसीना ने चमन चमन दामन अपना जो निचोड़ेगा फजा में बादल वाह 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 दामन अपना जो निचोड़ेगा फजा में बादल फिर नहा धो के निखर आएंगे ये बरगो शजर वाह फिर नहा धो के निखर आएंगे ये बरगो शजर बरगो शजर फिर हरे होंगे ये सूखे हुए पत्ते डंठल वाह पत्ते डंठल वाह भूल गया लो वो दरे मैं कदे इश्क व वफा वाह भूल गया लो वो दरे मैं कदे इश्क व वफा बादा खारों को मुबारक हो ये साथ ये पल वाह आमदे फसले बहारां की खबर देने को आमदे फसले बहारां की खबर देने को रात नक्कारे बजाता है सरे दश्तो जबल वाह वाह रात नक्कारे बजाता है सरे दश्तो जबल और मसनद आराई ये सलमाए बहारां के लिए वाह मसनद आराई ये सलमाए बहारां के लिए लालो गुल से सजाए गए सब दश्तो जबल वाह आतशे गुल से हर एक दश्त है गुलजार खलील वाह आतशे गुल से हर एक दश्त है गुलजार खलील लालो गुल जो है बिखरे हुए जंगल जंगल वाह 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 लालो गुल जो है बिखरे हुए जंगल जंगल हर तरफ आलम इम्का में है वो जोश बहार हर तरफ आलम इम्का में है वो जोश बहार देख के जिसको खिल उठता है हर एक दिल का कमल वाह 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 आईना बन गया हर बरगे दरख्ताने चमन आईना बन गया हर बरगे दरख्ताने चमन आबे बारां से हुई इस कदर उन पर सैकल वाह हुजूर आरिज़े गुल पर है वो शीशा व सागर की सफा आरिज़े गुल पर है वो शीशा व सागर की सफा बूंद शबनम की जो गिरती है तो जाती है फिसल आरिज़े गुल पर है वो शीशा व सागर की सफा बूंद शबनम की जो गिरती है तो जाती है फिसल आंख नरगिस के जो बेनूर नजर आई उसे आंख नरगिस के जो बेनूर नजर आई उसे दस्ते मशात फितरत ने लगाया काजल दस्ते मशात फितरत ने लगाया काजल सुरमाए नूर बनाने को गोहर शबनम के सुरमाए नूर बनाने को गोहर शबनम के चोबे संदल ने किए गुल के कटोरों में खरल
सुभान अल्लाह सुभान अल्लाह। नए नूर बनाने को गोहर शबनम किए, चोबे संदल ने किए गुल के कटोरों में खरल। अक्स गुल आता है पत्तों पर नजर यूं जैसे, अक्स गुल आता है पत्तों पर नजर यूं जैसे खुद सिकंदर ने इनाइनों पकी हो सैकल। सिकंदर ने इनाइनों पे की हो। दीद है ले लिए शब बन गया आईना सुबह, दीद है ले लिए शब बन गया आईना सुबह। दस्ते कुदरत ने अब आंखों से जो पूछा काजल, वाह वाह वाह। दस्ते कुदरत ने अब आंखों से जो पूछा काजल। हूरो गिल्मा से मुशाबे हैं जवानाने चमन, हूरो गिल्मा से मुशाबे हैं जवानाने चमन। बाग़े फिरदौस की तस्वीर है हर दश्त व जबल। झूमती शाखों की अंगड़ाई है या जोर शबाब, वाह। झूमती शाखों की अंगड़ाई है या जोर शबाब। बाग की उठती जवानी है कि उठती कोपल, वाह। हुजूर कुव्वते नामिया से यूं है शजर बारावर, वाह। कुव्वते नामिया से यूं है शजर बारावर। फूल आने नहीं पाते के निकल आते हैं। नामिया से यूं है शजर बारावर, फूल आने नहीं पाते के निकल आते हैं फल। इस कदर जोश नमू है कि अजब क्या जो अभी, वाह। इस कदर जोश नमू है कि अजब क्या जो अभी। फूल हो सर्व में पैदा तो सनोबर में हो फल, फूल हो सर्व में पैदा तो सनोबर में हो फल। बाद गुलशन में है ऐसा दमे ईसा का असर, वाह। बाद गुलशन में है ऐसा दमे ईसा का असर। नखले तस्वीर में भी फूट रही है कोपल, नखले तस्वीर में भी फूट रही है कोपल। असरे बाद बहारी से है आतिश गुलजार, वाह। असरे बाद बहारी से है आतिश गुलजार। आतिश गुलजार आग फूलों की तरह रखे है सर पर मिनकल, आग फूलों की तरह रखे है सर पर मिनकल। इस तरन्नुम से चटकते हैं अंगीठी में दुगाल, वाह। इस तरन्नुम से चटकते हैं अंगीठी में दुगाल। सामिया कहता है लो छेड़ दी आतिश ने गजल, सामिया कहता है लो छेड़ दी आतिश ने गजल, वाह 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 वाह। इस तरन्नुम से चटकते हैं अंगीठी में दुगाल। सामिया कहता है लो छेड़ दिया आतिश ने गजल। यूं मुअत्तर है फजाए चमनिस्तान जहां, वाह। यूं मुअत्तर है फिजाए चमनिस्तान जहां। बेद भी देता है खुशबू गुलाब व संदल, वाह। ये हवाएं ये फजाएं ये घटाएं ये समा, वाह। ये हवाएं ये फजाएं ये घटाएं ये समा। आलम वजद में है आलम असबाब व इलल, वाह। ऐसा लहराता हुआ झूम रहा है सब्जा, वाह। ऐसा लहराता हुआ झूम रहा है सब्जा, सब्जा जैसे मैखार चले शहर चमन को पैदल, झूम। ऐसा लहराता हुआ झूम रहा है सब्जा जैसे मैखार चले शहर चमन को पैदल। अक्से अंजुम है सरे आबे रवां यूं जैसे, अक्से अंजुम है सरे आबे रवां यूं जैसे, जैसे लहलिए शब से सिमटता न हो भारी आंचल, वाह। लहलिए शब से सिमटता न हो भारी आंचल। हुजूर बोझ से बरगो समर के जो शजर हो गए खम, बोझ से बरगो समर के जो शजर हो गए खम। हाजिरत के लिए कदमों में गिरे पड़ते हैं फल, वाह वाह वाह। क्या ख्याल है साहब, वाह वाह वाह। तखय्युल है, वाह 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 वाह। माजरत के लिए कदमों में गिरे पड़ते हैं फल, बोझ से बरगो समर के जो शजर हो गए खम। माजरत के लिए कदमों में गिरे पड़ते हैं फल, वाह। धूम है काफ से ताकाफ जो इस मौसम की, वाह। धूम है काफ से ताकाफ जो इस मौसम की। सैर गुलशन को चले आते हैं उड़ के बादल, वाह वाह। सैर गुलशन को चले आते हैं उड़ के बादल। एक वरक मुसहफ़े कुदरत का जो समझा है उसे,
ایک ورق مصحف قدرت کا جو سمجھا ہے اسے برق نے کھینچی ہے بادل پتلائی جدول، واہ اور بوندیاں کرتی ہیں گلشن کی زمین پر سجدے، بوندیاں کرتی ہیں گلشن کی زمین پر سجدے، شاخ ہر نقل کی ہے محو رکوع ایک ایک پل، واہ شاخ ہر نقل کی ہے محو رکوع ایک ایک پل، ہو گئے تلخ طبائع بھی یہ شیریں فطرت، واہ ہو گئے تلخ طبائع بھی یہ شیریں فطرت، فطرت، کاٹو حنظل کو تو اس میں سے ٹپکتا ہے اصل، ٹپکتا ہے اصل، ہو گئے تلخ طبائع بھی یہ شیریں فطرت، کاٹو حنظل کو تو اس میں سے ٹپکتا ہے اصل، دہنے مار میں تریاق ہوا زہر اس کا، واہ دہنے مار میں تریاق ہوا زہر اس کا، نیم کی شاخ میں انگور کی پھوٹی کو پل، طبائع بھی یہ شیریں فطرت، کاٹو حنظل کو تو اس میں سے ٹپکتا ہے اصل، دہنے مار میں تریاق ہوا زہر اس کا، نیم کی شاخ میں انگور کی پھوٹی کو پل، آب شمشیر میں بھی ہے اثر آب حیات، آب شمشیر میں بھی ہے اثر آب حیات، زندگی بخش وفا اب ہے فضائے مقتل، زندگی بخش وفا اب ہے فضائے مقتل، حضور ملک الموت کو آرام ہے اس موسم میں، ملک الموت کو آرام ہے اس موسم میں، ملک الموت ملک الموت کو آرام ہے اس موسم میں، پاؤں پھیلا ہے ہوئے چین سے سوتی ہے اجل، ملک الموت کو آرام ہے اس موسم میں، پاؤں پھیلائے ہوئے چین سے سوتی ہے اجل، ہو گئی فصل جنوبی خرد افروز ایسی، ہو گئی فصل جنوبی خرد افروز ایسی، نہ مزاجوں میں ہے سودا نہ دماغوں میں خلل، نہ مزاجوں میں ہے سودا نہ دماغوں میں خلل، ہے عجب عشق و محبت کا سما گلشن میں، ہے عجب عشق و محبت کا سما گلشن میں، غنچے پھولوں سے تو گل شاخوں سے ہیں دست و بغل، غنچے پھولوں سے تو گل شاخوں سے ہیں دست و بغل، باہیں ڈالے ہیں درختوں کے گلوں میں بیلیں، باہیں ڈالے ہیں درختوں کے گلوں میں بیلیں، بلبلیں چھیڑتی ہیں چھیڑ کے پھولوں کو غزل، بلبلیں چھیڑتی ہیں چھیڑ کے پھولوں کو غزل، اور تتلیاں پیار سے منہ چومتی ہیں پھولوں کا، تتلیاں پیار سے منہ چومتی ہیں پھولوں کا، چھیڑ کرتی ہے گل و لالا سے زنبور اصل، چھیڑ کرتی ہے گل و لالا سے زنبور اصل، سرو پر دیکھ کے منڈلاتے ہوئے قمری کو، سر پر دیکھ کے منڈلاتے ہوئے قمری کو خود بخود پڑھنے لگتے ہیں گیسوئے سنبل میں بل، سر پر دیکھ کے منڈلاتے ہوئے قمری کو خود بخود پڑھنے لگے گیسوئے سنبل میں بل، ساغر گل میں چھلکتی ہوئی دیکھی جو شراب، ساغر گل میں چھلکتی ہوئی دیکھی جو شراب، غنچۂ تازہ نے شبنم سے بھری ہے چھاگل، غنچۂ تازہ نے شبنم سے بھری ہے چھاگل، غنچۂ تازہ نے شبنم سے بھری ہے چھاگل، آج ایک جام سے سرشار ہوئے ہیں میں کش، آج ایک جام سے سرشار ہوئے ہیں میں کش، نہ مزاجوں میں ہے سستی نہ طبیعت میں کسل، سستی نہ طبیعت میں کسل، کیوں نہ سیراب ہو ہر میں کش صاحبائے وفا، کیوں نہ سیراب ہو ہر میں کش صاحبائے وفا، ساقی ہے میں قدئے عشق و وفا کا ہے عمل، حضور ایک ایک گھونٹ کا پینا بھی کوئی پینا ہے، ایک ایک گھونٹ کا پینا بھی کوئی پینا ہے،
क्यों न सेराब और मैं कशिफ में सहबाए वफा साकी मैं कदा इश्क वफा का है अमल एक एक घूंट का पीना भी कोई पीना है हम चढ़ा जाते हैं एक जुरे में पूरी बोतल चढ़ा जाते हैं जुर्रे में सुभान अल्लाह साहब सुभान अल्लाह लबे मीना पर कुलकुल का तराना ऐसे वाह लबे मीना पर कुलकुल का तराना ऐसे जैसे मस्ती में सुराही ने भी छेड़ी हो गजल वाह वो तरन्नुम है फजा में के चहकता है कलम वाह वाह वो तरन्नुम है फजा में ये चहकता है कलम कलम है दवात एक छलकती हुई मै की बोतल है दवात एक छलकती हुई मै की बोतल हुजूर नगमगी में है फजूं नगमा बुलबुल से शरीर वाह नगमगी में है फजूं नगमा बुलबुल से शरीर दिलकशी में है हजरत से भी सिवा बहरे रमल वाह देख ले आज जो इस गुलशन उल्फत की बहार वाह देख ले आज जो इस गुलशन उल्फत की बहार किस्सा जन्नत शद्दाद को समझे वो जटल किस्सा जन्नत शद्दाद को समझे वो जटल देख कर जोश बहारा जो देख कर जोश बहार इस चमन दहर में है देख कर जोश बहार इस चमन दहर में है लबे सौदा पर कसीदा लबे नासिक पर गजल लबे सौदा पर कसीदा लबे नासिक पर गजल गजल दिल ये कहता है कि गुलशन में मचाओ धूमें वाह दिल ये कहता है कि गुलशन में मचाओ धूमें शौक कहता है कि जंगल में मनाओ मंगल शौक कहता है कि जंगल में मनाओ मंगल ऐसे मौसम में जो वायस का इधर से हो गुजर वाह ऐसे मौसम में जो वायस का इधर से हो गुजर कुछ ताज्जुब नहीं आ जाए जो नीयत में खलल कुछ ताज्जुब नहीं जो आ जाए नीयत में खलल कुछ ताज्जुब नहीं आ जाए जो नीयत में खलल उसके दिल में हो अगर बादा कशी की ख्वाहिश उसके दिल में हो अगर बादा कशी की ख्वाहिश न यहाँ सागर साहिबा है न मैं की बोतल मैं जिसे कहते हैं हम वो है मवद्दत की शराब बेशक बेशक मैं जिसे कहते हैं हम वो है मवद्दत की शराब मवद्दत की शराब आशना उसके मजे से नहीं अरबाब दगल आशना उसके मजे से नहीं अरबाब दगल मैं कदा कहते हैं हम जिसको वो है काबा इश्क मैं कदा कहते हैं हम जिसको वो है काबा इश्क इसमें आने को तू है वाइज नादा न मचल इसमें आने को तू है वाइज नादा न मचल लब पर रिंदों की जो हैं इश्क वफा की लफ्जें लब पर रिंदों के जो हैं इश्क वफा की लफ्जें उनका मफहूम समझ उनके मानी न बदल उनके मानी तो समझ उनके बदल लब परिंदों के जो हैं इश्क वफा की लफ्जें उनका मफहूम समझ उनके मानी न बदल काबा इश्क है अब्बास वफादार का दिल बेशक काबा इश्क है अब्बास वफादार का दिल साया है जिसमें मुतहर है वफा का बादल साया है जिसमें मुतहर है वफा का बादल लब पाए सल्ले अला नाम ये किसका आया अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद लब पाए सल्ले अला नाम ये किसका आया झूम उठा ज़ौक़ वफा खिल उठे हर दिल के कमल अब जहाँ में है उसी जाने वफा की आमद अब जहाँ में है उसी जाने वफा की आमद दिल मुस्तर को खबर पा के ये आज आ गई कल दिल मुस्तर को खबर पा के ये आज आ गई कल मतलब फिक्र पर वो मेरे वफा अब चमका मतलब फिक्र पर वो मेरे वफा अब चमका है कलम मतलब नौ लिख के रहे मधा पर चल ए कलम मतलब नौ लिख के रहे मधा पर चल लिल्लाहिल हम्द बफैज़ो करम अज़्ज़ा वजल लिल्लाहिल हम्द बफैज़ो करम अज़्ज़ा वजल शजरे इश्क में फूटी है वफा की कोपल कल्ब में अपने जो बोया था अली ने एक दिन बोया था अली ने एक दिन आज वो नखले तमन्नाए वफा लाया फल
سبحان اللہ سبحان اللہ واہ واہ میں اپنے جو بویا تھا علی نے ایک دن، آج وہ نخل تمنا وفا لایا پھل، آج ہے دست علی پر وہ مہے مطلع عشق، واہ آج ہے دست علی پر وہ مہے مہے مطلع عشق، افق ملک وفا جس سے روشن جھل جھل، واہ فضل خالق سے ابو الفضل جہاں میں آئے، اللہم صلی علی فضل محمد خالق سے ابو الفضل جہاں میں آئے، ہو گیا اہل وفا پر کرم عز و جل، جل جل گود میں ساقی کوثر کی ہے یہ غنچہ نو، واہ گود میں ساقی کوثر کی ہے یہ گنچہ یہ نو، غنچہ نو، جیسے آغوش میں کوثر کی تر و تازہ کمل، واہ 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 دست حیدر پہ یہ بچہ ہے کہ غنچہ سر شاخ، واہ دست حیدر پہ یہ بچہ ہے کہ غنچہ سر سر شاخ، نخل طوبہ کا جو گل ہے شجر طور کا پھل، پھل شجر طور نخل طوبہ کا جو گل ہے شجر طور کا پھل، دیکھ کر دست علی پر یہ وفاؤں کی کتاب، واہ دیکھ کر دست علی پر یہ وفاؤں کی کتاب، تہنیت دیتے ہیں استاد کو عقل اول، واہ واہ استاد کو عقل اول، تہنیت دیتے ہیں استاد کو عقل اول، عقل اول، بے شے شعر خدا میں یہ وہ زیغم آیا، واہ بے شے شعر خدا میں یہ وہ زیغم آیا، زیغم آیا، پڑ گئی شام سے تا کر وہ بلا ایک ہلچل، واہ واہ اس کو جھولے میں جو دیکھا تو ہے خائف اجدر، واہ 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 اس کو جھولے میں جو دیکھا تو ہے خائف ازدر، جو واہ دیکھا تو واہ ہے خائف اجدر، اس کی آمد سے لرزتا ہے ہر ایک دشت و جبل، واہ آ گیا دہر میں ایک اور علی دوران، واہ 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 آ گیا دہر میں ایک اور علی علی دوران، دوران، مرحب عصر قضا سر پہ ہے ہوشیار سنبھل، واہ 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 مرحب عصر قضا سر پہ ہے ہوشیار سنبھل، سنبھل، ان کی آمد سے ہے لرزے میں ہر ایوان ستم، واہ ان کی آمد سے ہے لرزے میں ہر ایوان ستم، ہوں زمیں بوس نہ گر کر یہ فلک بوس محل، واہ واہ ان کے آنے کی خبر جب سے ملی باطل کو، ان کے آنے کی خبر جب سے ملی باطل کو، جان کہتی ہے کہ بس اب قفس تن سے نکل، واہ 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 جان کہتی ہے کہ بس اب قفس تن سے نکل، مل گیا شیر خدا کو اسد کر وہ بلا، واہ مل گیا شیر خدا کو اسد کر وہ بلا، کر وہ بلا، ہو گیا مسئلہ نصرت شبیر بھی حل، حل مہد میں ان کو سبھی دیکھ کے حیدر سمجھے، واہ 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 مہد میں ان کو سبھی دیکھ کر حیدر سمجھے، اچھے اچھوں کو یہ دھوکا ہوا اول اول، واہ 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 اچھا اچھا کوئی دھوکا ہوا اول اول، مہد میں ان کو سبھی دیکھ کے حیدر سمجھے، اچھے اچھوں کو یہ دھوکا ہوا اول اول، دست و بازو بھی وہی، رخ پر جلالت بھی وہی، واہ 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 دست و بازو بھی وہی، رخ پر جلالت بھی وہی، روب چتون میں وہی، ابروؤں پر ویسے ہی بل کہہ رہی ہے نگہ غیظ غضب میں آ کر، کہہ رہی ہے نگہ غیظ غضب میں آ غضب میں آ کر، اے جری پائے نظر سے دل باطل کو کچل، کچل، حضور رخ و پرنور کے تشبیب قصیدے کی بنے، واہ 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 رخ و پرنور کے تشبیب قصیدے کی بنے، رخ و پرنور کے تشبیب قصیدے کی بنے، بیت وہ ابروؤں کی جس پر کہی جائے غزل، بیت وہ ابروؤں کی جس پر کہی جائے غزل، زلف شبرنگ و سیاہ تاب خط شام ابد، زلف شبرنگ و سیاہ تاب خط شام ابد، تابش نور جبیں روشنی صبح ازل، قلب پرنور وہ آئینہ انوار وفا، قلب پرنور وہ آئینہ انوار وفا، جس پر فکر ابو طالب کی ہوئی ہے سیقل، واہ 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 فکر ابو طالب کی، واہ واہ سبحان قلب اللہ، پرنور وہ آئینہ انوار وفا، جس پر فکر ابو طالب کی ہوئی ہے سیقل، چاند سے چہرے پر گیسو ہیں جو حالے کی طرح، واہ چاند سے چہرے پر گیسو ہیں جو حالے کی طرح، صفحہ مصحف رخ پر یہ کھنچی ہے جدول، واہ صفحہ مصحف رخ پر یہ کھنچی ہے جدول، حضور
ان کی آنکھیں ہیں کہ ایک میں قدے عشق و وفا، واہ ان کی آنکھیں ہیں کہ ایک میں قدے عشق و وفا، بچھائی ہیں یہ پلکیں کے گھرے ہیں بادل، واہ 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 بچھائی ہیں یہ پلکیں کہ گھرے ہیں ماشاءاللہ، واہ واہ واہ، سبحان ہیں اللہ، بادل، دیکھ کر اتنی حسین نور نظر کی آنکھیں، واہ دیکھ کر اتنی حسین نور نظر کی نظر کی آنکھیں، آنکھیں، مانے قرآن سے واللیل کا مانگا کاجل، آنے قرآن سے واللیل کا مانگا کاجل، واہ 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 دیکھ کر اتنی حسین نور نظر کی آنکھیں، مانے قرآن سے واللیل کا مانگا کاجل، ہے نشست ان کی سرے دوش علی یوں جیسے، ہے نشست ان کی سرے دوش علی یوں جیسے ورق مصحف ناطق پہ وہی منزل، وہی منزل، دیکھ لے پیکر عباس میں جو حسن علی، واہ دیکھ لے پیکر عباس میں جو حسن علی ہوں، نصیری کے ہوا صاحب بحیرت مختل، نصیری کے ہوا صاحب بحیرت مختل، ایک سے دو ہوں اگر اس کی خدائی میں خدا، ایک سے دو ہوں اگر اس کی خدائی میں خدا، نظم دنیا نصیری میں بھی پڑ جائے خلل، سبحان اللہ سبحان اللہ، نظم دنیا نصیری میں بھی پڑ جائے خلل، واہ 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 واہ، ایک سے دو ہوں اگر اس کی خدائی میں خدا، سبحان اللہ، نظم دنیا نصیری میں بھی پڑ جائے خلل، واہ واہ واہ، دیکھ کر اس کو یہود ان کو سلیمان سمجھیں، واہ دیکھ کر اس کو یہود ان کو سلیمان سمجھیں، مانے پہنائی ہے جو ان کے گلے میں ہے کل، واہ کیوں نہ ملتا انہیں یہ گوہر بے مثل و نظیر، واہ کیوں نہ ملتا انہیں یہ گوہر بے مثل و نظیر، مانے پھیلایا تھا اللہ کے آگے اپنا، آنچل، واہ واہ واہ، مانے پھیلایا تھا اللہ کے آگے آنچل، ان کو ہونا تھا جو معیار وفا دنیا میں، ان کو ہونا تھا جو معیار وفا دنیا میں، شیر مادر میں ازل ہی سے وفا کی گئی حل، حل، واہ ازل ہی سے وفا کی گئی حل، قلب حیدر دل حسنین و نگاہ زینب، واہ واہ، قلب حیدر دل حسنین و نگاہ، نگاہ زینب، ان کے رہنے کے لیے حق نے بنائے یہ محل، واہ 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 واہ، سبحان اللہ سبحان اللہ، واہ واہ واہ، قلب حیدر دل حسنین و نگاہ زینب، ان کے رہنے کے لیے حق نے بنائے یہ محل، سبحان اللہ سبحان اللہ، دیکھ کر ان میں نصیری کے خدا کا جلوہ، واہ دیکھ کر ان میں نصیری کے خدا کا جلوہ، کیا تعجب جو کریں سجدے انہیں لات و حبل، واہ لا تقبل، ان کے ابرو پر اگر غیظ میں بل آ جائے، واہ ان کے ابرو پر اگر غیظ میں بل آ جائے، مرحب و انتر دوراں کے نکل جائیں بل، مشق سے ان کی جو دریائے کرم بہ نکلے، واہ مشق سے ان کی جو دریائے کرم بہ نکلے، ہو ابھی دجلے بے آب بھی ایک جو اصل، واہ راہ ایثار و وفا میں ہوں علی یا عباس، واہ، راہ ایثار و وفا میں ہوں علی یا عباس، نہ کوئی ان کا ہے ثانی نہ کوئی ان کا بدل، واہ واہ واہ، نہ کوئی ان کا ہے ثانی نہ کوئی ان کا بدل، منزل عشق ہو یا منزل ایثار و وفا، واہ منزل عشق ہو یا منزل ایثار و ایثار و وفا، سب کے سب اہل محبت ہیں دوم یہ اول، بے شک بے شک، سب کے سب اہل محبت ہیں دوم یہ اول، یہ اول، لکھ دیا باب وفا میں جو وہ حرف آخر، واہ لکھ دیا باب وفا میں جو وہ حرف حرف آخر، آخر، کہہ دیا اہل وفا سے جو وہ قول فیصل، واہ کیا کوئی عشق و وفا میں ہو برابر ان کے، واہ، کیا کوئی عشق و وفا میں ہو برابر ان کے، برابر ان کے، کیسے ممکن ہے کہ سونے کی چمک دے پیتل، واہ سونے کی چمک دے، سبحان اللہ سبحان اللہ، کیسے ممکن ہے کہ سونے کی چمک دے، کیا کوئی عشق و وفا میں ہو برابر ان کے، واہ واہ کیسے ممکن ہے کہ سونے کی چمک دے پیتل، واہ
दुश्मन इनका शब आशूर ये समझा ही नहीं, दुश्मन इनका शब आशूर ये समझा ही नहीं, ये कहाँ और कहाँ हल्का अरबाब दगल, इन पाए शिमरे बदंजाम कोई जाल न डाल, वाह वाह वाह, इन पाए शिमरे बदंजाम कोई जाल न डाल, इनके आगे न चलेगी तो कोई चाल न चल, वाह वाह, इनकी नजरों में नहीं मोर व मलख से बढ़कर, बेशक इनकी नजरों में नहीं मोर व मलख से बढ़कर लाख हो लश्कर अरबाब जफा दल के दल, वाह, कोई तूफान सितम हो ये जमे रहते हैं, बेशक कोई सी तूफान सितम हो ये जमे रहते हैं, राह इसार में इनका जो कदम है वो अटल, वाह वाह वाह, फातिह खैबर जज्बात गुलाम शब्बीर, वाह वाह, फातिह खैबर जज्बात गुलाम शब्बीर, शब्बीर जमल, वाह वाह, क़यामत की वग़ा, इनको तो खेल के मैदान पे सिद्दीक़ जमल, सामने आने की जुर्रत तो वो कर सकते नहीं, सामने आने की जुर्रत तो वो कर सकते नहीं, डर से इनके हैं कमी गाह में दुश्मन ओझल, वाह, लाख आजादियों से इनकी गुलामी बेहतर, बेशक बेशक, लाख आजादियों से इनकी गुलामी बेहतर, खुसरवी से कहीं इस दर की गदाई अफजल, वाह वाह वाह, और मदे हाजिर में भी एक मतलब नौ अबो रकम, वाह, ये वो लाख जो कराची के हालात उसके हवाले से, मदे हाजिर में भी एक मतलब नौ अबो रकम, ऐ कलम उनकी हुजूरी में चल अफसर के बल, वाह, या अबुल फजल कोई आपका सानी न बदल, वाह, या अबुल फजल कोई आपका सानी न बदल, फजल में आपके असलाफ ही हैं सबसे अफजल, बेशक फजल में आपके असलाफ ही सबसे अफजल, आपके हाथ में जो देख लें शमशीर अजल, आपके हाथ में जो देख लें शमशीर अजल, हों फरार आपके दुश्मन बहवा से मुख्तल, वाह, आपकी तेग है या मूसी इमरान का आसा, वाह, आपकी तेग है या मूसी इमरान का आसा, जुल्म बातिल के हर एक सांप को जाती है निगल, सुभान अल्लाह, बातिल के हर एक सांप को जाती है निगल, आपका आस्पे सुबगाम भी है मिस्ल बुराक, वाह, आपका आस्पे सुबगाम भी है मिस्ल बुराक, बर्फ भी हो न सके जिससे कभी दस्तो बगल, वाह, आपकी जंग है या कहर खुदाए कहार, वाह, आपकी जंग है या कहर खुदाए कहार, वो मुकाबिल हो के हो जिनके दिमागों में खलल, वाह वाह वाह, वो मुकाबिल हो के हो जिनके दिमागों में खलल, है अलम आपका या सर्वे गुलिस्तान वफा, वाह, है अलम आपका या सर्वे गुलिस्तान वफा, ये फरायरा है कि सलमाए वफा का आंचल, वाह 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 वाह, फरायरा है कि सलमाए वफा का आंचल, जिसको साया हो नसीब इसका कयामत में उसे, जिसको साया हो नसीब इसका कयामत में उसे, गर्मी हश्र भी हो मौसम सरमाए जबल, गर्मी हश्र भी हो मौसम सरमाए जबल, ऐ जिगर बंदे अली साक़ी दरियाए फुरात, वाह, ऐ जिगर बंदे अली साक़ी दरियाए फुरात, ऐ गुले गुलशन हक चश्मे उल्फत के कमल, वाह, ये दुआ है कि बहारे चमनिस्तान अली, वाह, ये दुआ है कि बहारे चमनिस्तान अली, करने पाए न कभी दस्त खिजा मुस्तासल, वाह, जितने भी दहर में हैं दुश्मन अमनो इस्लाम, जितने भी हैं दहर में, जितने भी दहर में हैं दुश्मन अमनो इस्लाम, हो रगे गुल भी उन्हें नश्तरे जंबूर असल, वाह, हो रगे गुल भी उन्हें नश्तरे जंबूर असल, दर्द सर हो जो मुझे उल्फत दुनिया दनी, दर्द सर हो जो मुझे उल्फत दुनिया दनी, आपकी खाके कफे पा को बनाऊं संदल, आपकी खाके कफे पा को बनाऊं संदल, दर्द सर हो जो मुझे उल्फत दुनिया दनी, आपकी खाके कफे पा को बनाऊं संदल, मदगो आपके सरशार शराबे कौसर, वाह, मदगो आपके सरशारे शराबे कौसर, और बदखार हैं मस्त में जाम अजल, वाह वाह, वाक़यात इसमें नहीं हो, दूसरे कसीदे में मैंने गलती से कहा, दो शेर मक्ते के कताबत, मदगो आपके सरशार शराबे कौसर और बदखार हैं मस्त में जाम अजल, जिसकी तौसीफ में
आजिज हूँ अनीस और दबीर वाह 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 इसी वाह तौसीफ में आजिज हूँ अनीस और दबीर आजिज हूँ अनीस और दबीर चूम के रख दे कलम शाह लतीफ व सच्चल वाह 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 झूम कर रख दे कलम शाह लतीफ व सच्चल क्या बात है भाई वाह जिसकी तौसीफ में आजिज हूँ अनीस और दबीर वाह वाह चूम के रख दे कलम शाह लतीफ व सच्चल उसकी मिधत का इरादा तो जो करे तू साहिब वाह वाह उसकी मिधत का इरादा जो करे तू साहिब थक के रह जाए कलम शाह पर तखील हो शाल वाह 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 सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सल्ली अला मुहम्मद।